हेलो फ्रेंड, नमस्ते, प्रणाम, जय माता दी। भोजपुरी में आप लोग के स्वागत बा। आप लोग खातिर खूब बढ़िया हम एगो लाचारी लेके आयल बानी। अगर हमार लाचारी बढ़िया लगे तो एगो लाइक कर देव जा, हमारा चैनलवा के सब्सक्राइब कर लेव जा। और बड़ी दिन से मेहनत करत तनी सपोर्ट करब जा और लाइक करम जा, कमेंट जरूर करब जा। कोहरा में देहात